दुर्ग के मरोदा सेक्टर के एक ठन घर म मिले हे कोबरा सांप। सांप मित्र मन ह ओला निकाल के सुरक्षित जंगल म छोड़े हे। पानी बरसात के मौसम म सार्वजनिक स्थान में या घर या बाड़ी म बड़े छोटे सांप के निकलना आम बात हो गे हे। पाछू 3-4 दिन लगातार पूरा छत्तीसगढ़ के अलग-अलग स्थान म धीमा अउ तेज बारिश होवत हे। इही पाय के कतको जगह म सांप बिच्छी देखे बर मिलत हे। अइसने एक घटना भिलाई के नजदीक मरोदा सेक्टर 5 म होइस, जहां बस्ती म एक कच्चा मकान में झोला में घुस के कोबरा सांप ह बइठे रिहिस हे। कल रात करीब 10:30-11 बजे यादव परिवार के लोगन मन सांप पकड़ने वाला सामाजिक संस्था के कार्यकर्ता राजा कुमार ल फोन करके जानकारी दीन। ओह मौका म पहुंच के तत्काल सांप ल बाहिर निकालिस अउ सुरक्षित जगह में पहुंचाए बर अपन साथ में ले गिस। पीड़ित परिवार के लोगन मन सांप के बाहिर निकले ने राहत महसूस करिन। वो मोर बहू भतीजा बहू देखिस हे, बर्तन मांज के जात रहिस हे। हाँ, हाँ। त अंदर में ना परछी में देखिस हवय, त वो पासे में चल रही त ना फस ले करिस हे। हाँ। आवाज दिस हे, त वो रुकिस हे, देखिस हे, हाँ, सांप से ना पूरा हल्ला करिस हे सब आइस। तहन ओकर बाद ना भैया जो पकड़ने वाला, जी, टीम वाले भैया आइस हे, मैडम और एक सर आइस हे। मैं अभी दूध बांट के आया हूँ, जस्ट नीचे उतर ही रहा था, बस टॉर्च मारा हूँ, वहीं पे नीचे में ही था ये। फिर मैं देखा, तुरंत भाई को फोन किया, तो आपको फोन लगाया, फिर आप आया भैया, और कोई दिक्कत। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।